जोहार। तो आज हम मान उपस्थित है नॉर्थ लखीमपुर डिस्ट्रिक्ट के डीजू गांव पंचायत के अंतर्गत 2 नंग बिलगढ़ में। और आज हम के ग्रुप अर्थात उन्नति दिखत एकुश अगुआ ये ग्रुपटा आई को यहाँ उपस्थित है। देखे पता এটা লাগে একটা চার্চ और ओ साइडे है स्कूल लगे और यहाँ कर अवस्था ऐसा ना है, चारों साइडे बाउंड्री कर कोनो व्यवस्था नहीं है और यहाँ बहुत ही ভাল ভাল গছ গছনি भी है। तो एखान तकले ई स्कूल के और ई स्कूलटा भी है, ओकर साथ में चर्च भी है, यहाँ बाउंड्री कर कोनो व्यवस्था नहीं है। सेकेंड लागिन हमिन के उन्नति दिखत एकुश अगुवाई व्हाट्सएप ग्रुपटा आई को जोनटा नाকি 2 नंग बिलगढ़ के अवस्था रहे एके समाधान करे के आगे दिखे बढ़न। आवा एखान हमिन मान जानबई उन्नति दिखत एकुश अगुवाई ग्रुप के कईजन मान मेंबर भी यहाँ उपस्थित हैं, ये सबसे जानबई और जे मान के स्थानीय राइज हैं उ सबसे हमिन मान उमन के मतामत जानबई कि उ सब के का कहना है। हमिन के 2 नंग बिलगढ़ के स्थानीय राइज सब उपस्थित हैं, ये सबसे जानबई जे आज उन्नति दिखत एकुश अगुवाई ग्रुपटा एक मान के जोनटा नाকি यहाँ स्कूल भी है, ओकर साथ में चर्च गिरजा घर भी है, यहाँ बाउंड्री के व्यवस्था कर देथन, ये सबसे जानबो ये सब पर का कहना है। दादा, का कहबे? अच्छा लगे, यहाँ बहुत सुंदर से बहुत बहुत सुंदर से यहाँ गाछ पुली मान रोपाल रहे। तो यहाँ कोनो स्कूल कोनो बाउंड्री नहीं रहे, चारों बटे जवड़ा सेवड़ा कोनो नहीं रहे। सेकर से हमरे के युवक सब पढ़ा लिखा छोकरा सब वाला है देखन के हमारे गिरजाघर संग में है और स्कूल घर है हमारे सरकारी स्कूल। तो स्कूल में कोनो बाउंड्री नहीं, कोनो नहीं। सेकर से बहुत सुंदर से हमार फॉरेस्ट डिपार्टमेंट से सुंदर सुंदर गाछ पुली मान के रोप देहन सब बटे चारों बटे, माने हेरी छाई होबे के हमार छुआ सब माने অলপ हवा बतास पाबाय बोल के। सेका से हमरे के हमार डिजू अंचलिक के हमार युवक जति मान जे सब निकी युवक दल ओलाय के अच्छा से बांस कीन के और माने अच्छा से बाउंड्री मारे थे। सेका से माने बहुत अच्छा लगा थे देख के। सेका लगे মানে যুৱক মাকে বহুত ধন্যবাদ। আমি কেইদিনমান আগত এইখন গীৰ্জাঘৰত আহিছিলোঁ। আহি পিনি আমি তেখেতসকলৰ লগত আলোচনা কৰিছিলোঁ। তেখেতসকলে কৈছিলে যে গীৰ্জাঘৰত আপোনাৰ আৰু এখন এলপি স্কুলো আছে, ইয়াত ধুনীয়া ধুনীয়া গছজোপা আছে, তথাপি কিন্তু কোনো বাউণ্ডেৰী ৱাল বা জেওৰাৰ ব্যৱস্থা নাই। পাছত আমাৰ গ্ৰুপৰ লগত আমি আমাৰ লগত আলোচনা কৰিছে। আলোচনা কৰি পিনি আমি সিদ্ধান্ত লৈছোঁ যে তেখেতসকলৰ লগত কথা পাতিছোঁ, আমি জেওৰাৰ ব্যৱস্থা এটা কৰি দিম বুলি। পাছত আমি তেখেতসকলক তাৰিখ দিছিলোঁ, আজি ডেট দিছিলোঁ। পাছত আমি উন্নতি দিশ আগুৱাই যোৱা গ্ৰুপৰ সকলো সদস্য ওলাই পিনি আৰু ৰাইজৰ সহযোগিতা কৰি পিনি আপুনি দেখিব পাৰিছে যে আমি কামত লাগি আছো আৰু কাম হৈ আছে। ধন্যবাদ। बहुत बहुत धन्यवाद। और भी उन्नति दिखत एकुश अगुवाई के सदस्य माने यहाँ उपस्थित हैं, सबसे जानबई। আমি আজি আহি উপস্থিত হৈছোঁ 2 নং বিলগড়ৰ এটা অঞ্চল, য'ত আপোনালোকে চাব পাইছে যে এটা চাৰ্চ আছে আৰু এফালে আছে এটা প্ৰাথমিক বিদ্যালয়, য'ত কোনো বাউণ্ডেৰী ৱালৰ ব্যৱস্থা নাই। এইটো সকলো বিদ্যালয় বা এনেকুৱা চাৰ্চত বাউণ্ডেৰী ৱাল থাকিব লাগে, কিন্তু ইয়াত আমি দেখা পাইছোঁ যে বাউণ্ডেৰী ৱালৰ একো ব্যৱস্থাই নাই, যাৰ ফলত সৰু সৰু ল'ৰা ছোৱালীবিলাকে গছ ৰোপণ কৰে, কিন্তু গছ বাঢ়িবলৈ সক্ষমেই নহয়, গৰুৱে খাই শেষ কৰি দিয়ে। সেইবাবে 2 নং বিলগড়ৰ ৰাইজে আমাক অৱগত কৰিছিল যে আমাৰ ফালৰ পৰা যদি বাউণ্ডেৰী ৱালটো দিব পাৰোঁ, তেতিয়া তেওঁলোকৰ বহুত সুবিধা হ'ব। সেইবাবে আমাৰ উন্নতিৰ দিশত এখোজ আগুৱাই যোৱা গ্ৰুপৰ প্ৰায় আজি 20জনমান ল'ৰা আহি ইয়াত উপস্থিত হৈছে। উপস্থিত হৈ আমাৰ ফালৰ পৰা যিখিনি সুবিধা কৰিব পাৰিছোঁ, আমাৰ ফালৰ পৰা সুবিধা কৰি দিছোঁ। গোটেই ল'ৰাখিনি লাগি পেলাই আমাৰ চাৰিসীমাৰ এটা বাঁহৰ জেওৰা দি পেলাই তেওঁলোকক ৰাইজক আমি সুবিধা কৰি দিছোঁ। ধন্যবাদ। का कहबे? सज्जन के जोहार। राउर देखा था हमनी के यूथ मान ओलाई के आही ई 2 नंग बिलगढ़ प्राथमिक विद्यालय में, जे कि हमनी के बाउंड्री नहीं रहे, तो हमनी के बाउंड्री देती। तो आशा करिल यहाँ के जे मन गाछ मन रोपाला है, पुली मन रोपाला है, वो सब सही सलामत से बाढ़বেন आरो हमनी के পরিবেশটা ভাল रहे। गाइस, হয়তো তনি মান के मन में একটা सोच হতে পারে कि একটা ছোট মোটো বেড়া बनाते हैं, ओके वीडियो बनाई कर देते बोल को। भाई, এটা ना लगे, এটা ছোট মোটো বেড়া না লাগে। हमर वास्ते बहुत ही ज्यादा মানে गौरव कर बात लगे काले कि हमिन के व्हाट्सएप ग्रुप अर्थात उन्नति दिखत एकुश अगुवाई व्हाट्सएप ग्रुपटा राइज के हेल्प करते। हमिन के अंचल के जितना भी राइज सब हैं, उ सब के जहाँ जहाँ कि जितना पर आते हैं, हमिन के ग्रुप के जुगे दी এই বাঁশটাকে দেখে পাতা বাঁশটাকে जितना भी हमिन के छोकरा सब है, उ উন্নতি দিখত একুশ আগুয়াই যুবক সবে 50 টাকা 100 টাকা করবো, কালেকশন করবো, কিন কো এই ঘন্টা নাকি বাউন্ডারি ওয়ালকে বানাই দিতেন। ঠিক আছে, তো এটা নাই সোচা কি মানে বেড়াকের ওয়াল লাগে আর। का छोटा मोटा चीज लगे बोल के ওটা না सोचा। এটা আমার রাস্তার बहुत ही ज़्यादा गौरव के बात लगे कि हम इनके युवक सब मिलकर एगिला काम करते।